जय सच्चिदानंद आयो लाल सभई झूलेलाल। हेलो दोस्तों, मां आहियां सुनीता कोतवानी ऐं स्वागत आहे तव्हां सभिनि जो तव्हांजे पंहिंजे सिंधी चैनल कतवानीस किचन सिंधीअ में। त अॼु असां ठाहींदासीं ॾाढी टेस्टी ऐं डिलीशियस सी रेसिपी। मगर रेसिपी स्टार्ट करण खां पहले जे अगरि तव्हां अञा ताईं मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कोन कयो अथव त प्लीज़ मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कजो, वीडियो खे लाइक कजो ऐं पंहिंजे फ्रेंड्स एंड फैमिली सां गॾु शेयर कजो। त अचो त रेसिपी स्टार्ट कयूं। त अॼु असां हिते ठाहींदासीं असांजे सिंधियुनि जो वर्ल्ड फेमस दाल पकवान। भई दाल पकवान जे साम्हूं न सभु नाश्ता जेके आहिनि फीका आहिनि, एॾा चटपटा क्रिस्पी करारा ऐं टेस्टी ठहंदा आहिनि। ऐं हिन दाल पकवान सां गॾु मां तव्हांखे अॼु ॾेखारंदीमांव टे डिफरेंट चटनियुनि जी रेसिपी, जंहिंसां दाल पकवान जे सवाद में चार चांद लॻी वेंदा आहिनि। त हिते मां हिकु कोप चणनि जी दाल जेका मां 2 कलाक पहले पिसाए रखी, उनखे कुकर में विधुमि। उन में 2.5 कोप पाणी विझी, अधु चमचो हैड विझी 4 सीटियूं ॾियारियूं। ऐं पकवाननि लाइ मां खया आहिनि हिते 2 कोप मैदो। इन मैदे में मां विधमि 4 चमचा सूजी, अधु चमचो अजवाइन खे तव्हां हिन प्रकार सां हथेली सां क्रश करे विझो, ऐं लूणु स्वाद अनुसार। ऐं 4 चमचा मां हिन में विझंदमि तेल मोइण लाइ। बसि हिनखे सुठे सां तव्हां करे वठो हाणे मिक्स, ऐं थोरो थोरो पाणी विझी करे हिन जो जेको आहे न थोरो सो सॉफ्ट सो अटो तव्हां ॻोहे वठो। ऐं हिन अटे खे ॻोहे करे जेको आहे न असांखे घटि में घटि अधु कलाकु साइड सां रखिणो आहे। छो जो त हिन में सूजी विधी आहे, त सूजी थोरी सी फुली वेंदी आहे, पाणी अब्ज़र्व कंदी आहे, त हुनखे थोरो सो टाइम खपे। त अधु कलाकु जॾहिं असां अटे खे रखी करे पोइ पकवान ठाहींदा आहियूं न, त पकवान ॾाढा ई क्रिस्पी ऐं टेस्टी ठहंदा आहिनि। त हिते जेको आहे मां अटो ॻोहे खयो, ऐं हिन अटे मथां थोरो हल्को सो तव्हां तेल लॻायो, लॻभॻि अधु चमचे क़रीब तेल लॻाए करे, ऐं हिनखे जेको आहे न ढके करे तव्हां साइड करे रखे खयो। ऐं हाणे असां ठाहींदासीं 3 प्रकार जी चटणियूं। त सभिनि खां पहले असां ठाहींदासीं हरी चटनी। ऐं हरी चटनी लाइ मिक्सर जे जार में मां खयुमि हिते 1 बंच सावा धाणा, अधु बंच पुदीने जा पत्ता, 1 इंच अदरक जो टुकड़ो, ऐं 3-4 सावा मिर्च, ऐं 1 लीमे जो रस। ऐं हाणे हिन में विझंदमि मां अधु चमचो भुनियल जीरे जो पाउडर, ऐं अधु चमचो कारो लूणु, ऐं 2-3 चमचा तव्हां हिन में विझो पाणी। ऐं बसि हाणे हिनखे तव्हां मिक्सर जे जार में पीसे करे हिन जी जेका न चटनी ठाहे वठो। तमामु ई टेस्टी ऐं डिलीशियस ठहंदी आहे चटपटी सी इहा चटनी। ज़रूरु हिकु दफ़ो हिन तरीक़े सां ठाहे ॾिसिजो। ऐं हाणे ठाहींदासीं मिठी चटणी। त मिठी चटणीअ लाइ मां 1 कोप इमलीअ जो पल्प पाणी खयो आहे। हुन में विधुमि मां 1 कोप गुड़ जो पाउडर, ऐं 1 केवी खंडु विझण सां सुठी चटनी में जेका आहे न चमक ईंदी आहे, शाइनिंग ईंदी आहे। ऐं हाणे तव्हां हिनखे 8-10 मिंट सुठे सां टक ॾियारोसि। त जेसि ताईं टक सुठा अची विया, हाणे मां हिन में विझंदमि अधु चमचो कारो लूणु, अधु चमचो नॉर्मल लूणु, अधु चमचो ॻाढ़ा मिर्च, ऐं अधु चमचो भुनियल जीरे जो पाउडर, ऐं अधु चमचो कारा मिर्च, ऐं अधु चमचो सुंढ यानी कि अदरक जो पाउडर। सुंढ विझण सां इमली जेका आहे न वाइबादी जो असरु ख़तमु थी वेंदो आहे। त बसि तयारु आहे असांजी इमलीअ जी चटणी। ऐं 1 चमचो तव्हां हिन में विझो मगज़ जा ॿिज, ऑप्शनल आहिनि, तव्हां वटि आहिनि त तव्हां विझो, न त ज़रूरत कान्हे। त बसि हिनखे 2-3 टक ॾियारो, ताकी सभिनि मसालनि जो फ्लेवर जेको आहे न चटनी में सुठे सां अची वञे। त बसि रेडी आहे असांजी इमलीअ जी खटी मिठी टेस्टी वारी चटनी। त सर्व था कयूं हाणे इमलीअ जी चटनी। ऐं हिन खां पोइ असां ठाहींदासीं इमलीअ जी चटपटी मसालेदार चटणी। उन लाइ मां 1 कोप इमलीअ जो पल्प खयो आहे। हिन में 2 चमचा मां विधमि बारीक कटियल बसर, ऐं बारीक कटियल थोरा सा सावा धाणा, बारीक कटियल 1 साओ मिर्च, ऐं अधु चमचो ॻाढ़ा मिर्च, अधु चमचो भुनियल जीरे जो पाउडर, ऐं अधु चमचो कारो लूणु। बसि मिक्स करे वठो। त तयारु आहे असांजी इमली जी चटपटी चटनी। त हे 3 प्रकार जी चटनियूं असांजी रेडी आहिनि, जेके असां दाल पकवान में यूज़ कंदासीं। हाणे दाल खे चेक था करे वठूं, त दाल बि सुठे सां ॻरी वई आहे। ॾिसो 1 दाणो जेको आहे न सुठो सॉफ्ट थी वियो आहे। त हाणे दाल खे ॾींदासीं तड़को। तड़के लाइ मां विधमि तईअ में तेल, ऐं हाणे हिन में विधुमि अधु चमचो जीरो, 2 सावा मिर्च, 1 इंच अदरक जो टुकड़ो, जंहिंखे मां हिन प्रकार सां कद्दूकस करे विझां थी। तव्हां चाहो त कुटे करे बि विझी था सघो। ऐं हाणे 2 चुटकी हिंग विधी मां हिन में, ऐं 1 चमचो धाणनि जो पाउडर, 1 चमचो ॻाढ़ा मिर्च जो पाउडर, 1 चमचो भुनियल जीरे जो पाउडर, ऐं 1 चमचो अमचूर।
ऐं सावा धाणा। हे सभु मसाला तव्हां बिल्कुलु स्लो ते फ्लेम करे विझो, फुल फ्लेम ते न विझो, न त मसाला जेके आहिनि सड़ी वेंदव। त हाणे मसालनि खे बसि तव्हां 30 सेकेंड भुनो ऐं दाल विझी छॾो। त तयारु आहे असांजी दाल पकवाननि जी दाल, जेका तमामु ई टेस्टी ऐं डिलीशियस ठहंदी आहे। बसि तव्हां हिनखे हिकु टहिको ॿियो ॾियारोसि ताकी मसालनि जो सुठो फ्लेवर दाल में अची वञे। ऐं जे अगरि तव्हांखे तुरंत खाइणी आहे त ठीकु आहे, जे रखे करे खाइणी आहे त थोरो पाणी तव्हां हिन में एक्स्ट्रा विझोसि, छो जो त रखे करे चणनि जी दाल घाटी थी वेंदी आहे। त मूंखे हिते हिनखे तुरंत इस्तेमालु करिणो आहे त मां हिन में पाणी नथी विझां। बसि हिनखे 2-3 टहिको तव्हां ॾियारो ताकी मसालनि जो सुठो सवादु दाल में अची वञे। ऐं बसि तयारु आहे असांजी दाल पकवाननि जी दाल। त हिनखे सर्व था करे वठो, ॾिसो केॾी टेस्टी लॻे थी न ॾिसण में ई, ऐं खाइण में ओतिरी ई यमी तयारु थींदी आहे इहा चणनि जी दाल। बसि हिनखे सर्व करे वरितुमि ऐं हिन जे मथां मां विधमि थोरी सी साई चटणी जेका असां पीसीसीं अॻ में, ऐं थोरी सी मिठी इमलीअ जी चटणी, ऐं उन खां पोइ थोरी सी चटपटी इमलीअ जी चटणी। इहा चटणी एॾी टेस्टी लॻंदी आहे न, लॻंदो आहे ईअं ई निजी खाईंदो वञ। ऐं मथां हिन में विधमि मां थोरा सा बारीक कटियल बसर ऐं थोरा सा बारीक कटियल सावा धाणा। त तयारु आहे असांजी दाल पकवाननि जी दाल, जेका ॾाढी टेस्टी ठहंदी आहे ऐं ॾाढी यमी लॻंदी आहे। त हाणे हलूं था पकवान था तरूं। त पकवाननि जो अटो जेको आहे न, ॾिसो सुठे सां सेट थी चुको आहे। ऐं हाणे हिनखे थोरो सो तव्हां हिन प्रकार सां हथ सां ॻोहे वठोसि ऐं उन खां पोइ खड़ो हिन हिकु चाणी, ऐं हिन चाणीअ खे सुके मैदे में थोरो सो तव्हां लपेटे करे इन जो जेको आहे न पतलो सो फुल्को तव्हां वेले वठो। सवा पतलो तव्हांखे करिणो अथव, हिकदमि पतलो बि न बट मोटो बि न। त हिन प्रकार सां तव्हां जेको आहे न हिनखे सुठे सां वेले वठोसि। हिन पकवाननि जी ख़ासियत इहा आहे न कि हिकु बार तव्हां तरे करे रखो, आराम सां महीनो 15 ॾींहं जेको आहे न तव्हां खाई था सघो। ऐं जेॾीमहिल बि तव्हांखे ज़रूरत आहे बसि दाल त उॿारे वठो ऐं दाल पकवान जो आनंदु खणो। त हिन प्रकार सां पकवान जेको आहे न मां वेले कयुमि, ऐं हाणे कंहिं चाकूअ जी हेल्प सां या जेको नूडल्स खाइण वारो फोक हूंदो आहे न, उन सां तव्हां उनखे प्रिक करे वठोसि। ॾिसो हिन प्रकार सां इन सां छा थींदो न कि पकवान फुलंदा न पूड़ीअ वांगुरु। त हिते तेल गरम थी चुको आहे ऐं तेल में मां विधमि हे पकवान। ऐं हाणे हिन पकवाननि खे जेको आहे न तव्हांखे सुठो सुनहरो थियण ते ई तरणो अथव। गैस जो फ्लेम जेको आहे न तव्हां फुल ते ई रखिजो ऐं सुठे सां हिननि खे जेके न सुनहरा जेसिताईं नथा थियनि तेसिताईं तव्हां हिनखे तरे करे कढो। त हिन प्रकार सां ॾिसो मां जेको आहे न चिमटे सां पलटे करे ऐं हे पकवान तरे तयारु कया। त ॾिसो पकवाननि जो कलर जेको आहे न रेडी थियण खां पोइ हिन प्रकार सां सुनहरो बीहणु खपे। उहो ई पकवान जेको आहे न खाइण में टेस्टी लॻंदो आहे। ॾिसो हिन प्रकार सां। त हिते जेको आहे मां हिन प्रकार सां सभु पकवान तरे करे रेडी करे वरिता ऐं असांजी दाल ऐं सभु चटणियूं बि तयारु आहिनि। त हाणे हिन जी जॻह न असां कंदासीं प्लेटिंग। इन प्लेटिंग सर्व करण जी बि हूंदी आहे हिकु टेक्निक, जंहिंसां इन जो सवादु जेको आहे न वधी वेंदो आहे। त हिते रेडी आहिनि असांजा दाल पकवान ऐं 3 प्रकार जी चटणियूं। यम्मी टेस्टी ऐं डिलीशियस वारो क्रिस्पी करारो चटपटो दाल पकवान जेको असांजे सिंधियुनि जी शान हूंदी आहे। भई सिंधियुनि जे दाल पकवान जे साम्हूं न सभु नाश्ता फिका आहिनि। त हाणे हिकिड़ो पकवान था खणो प्लेट में हिन प्रकार सां ऐं हल्के हथनि सां हिनखे जेको आहे न थोरो सो क्रश कयोसि। ऐं हाणे हिन मथां असां विझंदासीं असांजी जेका दाल असां तयारु करे रखी आहे उहा। चारो पासे जेकर न दाल खे सुठे सां तव्हां हिन प्रकार सां फैलाए वठो ऐं हिन मथां हाणे असां विझंदासीं चटणियूं जेके असां तयारु करे रखियूं आहिनि 3 प्रकार जी। त पहले मां विधी हिन में साई चटनी, उन खां पोइ मां विधी हिन में मिठी चटणी ऐं उन खां पोइ चटपटी चटणी जेका असां तयारु करे रखी आहे इमली जी। त 3 चटणियूं विझी तव्हां खाओ इहो दाल पकवान। मथां थोरो सो बारीक बसर विझोसि ऐं थोरा सा सावा धाणा। त टेस्टी क्रिस्पी करारा लॻंदा आहिनि। त फ्रेंड्स कीअं लॻियो तव्हांखे मुंहिंजी अॼु जी रेसिपी ॿुधाइजो। ऐं मुंहिंजे चैनल ते पहिरियों दफ़ो आया आहियो त प्लीज़ मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कजो। त जल्दी मिलूं था हिकु नई रेसिपी में। तेसिताईं जय सच्चिदानंद, जय झूलेलाल।